आपल्या समाजांतल्या विशेष करून धार्मिक मुखेल समुदाया उदेशी आणि सीधा सांगचे तर शास्त्री आणि फारिजेवां उदेशी जेजून आपलो अभिप्राय दिलो आणि आपल्या पाटलाव्यांक फारिजेवी मानवभावां उदेशी शिसपणाचें लिसांव दिलें। सारकें सांगचें तर आपल्या शिसांक जेजून येदोळूच एका भुरग्याक तांचे समोर उबो करून सर्गी राजांत नीज वर्तेपणाची शिकवण दिल्या। तेच परी हुद्दो अधिकार आणि घनाचें स्थान आशेवपांत आसचें सर्गी राजा उदेशी ल्हानपण दाखोवन दिलां आणि खालत्यापणांतलें वर्तेपण उखलून धरलां। आतां फारिजेवांचे आपूण भाग्यवंत म्हूण लोकां मुखार दाखोवचे, सभेनी मुखलें स्थान आपणावचें वा आशेवचें, सालाम जोडचे आणि लोकांतून राब्बी मेस्त्री म्हणल्या नांवांनी आपोवन घेवन संतोष पावचे चालीतावन आपल्या पाटलाव्यांनी अलग रावोंक जेजू आशेता। जड आणि वावोंक तांकां नासल्ले भोरे बांदून मनशाच्या खांदार ते चडयतात, पूण आपुणूच ते उखलूंक एक बोट लेगून हालयनात म्हणल्या जेजूच्या उतरांनी नियमशास्त्र शिकोवपी शास्त्री आणि फारिजेवांचो नीज जिनोस व्यक्त जाता। क्रिस्ता पाटलाव्यांनी जेजून विवरिल्ल्या फारिजेवी मानवभावांत पडची ताळणी वा साध्यताय आसाच, पूण सुवार्ता खालत्यापणाच्या मोगा सेवेच्या आणि दयाळायाच्या मानवभावांनी आणि करण्यांनी मात्र कोणेय क्रिस्ताक मानवोंची शिकवणदारां आणि सेवकां जावंक साध्य म्हणटा।